ढेर हाला कर ले बड़ा लो। अब जल्दी से हट जालो काहे से कि बॉस का बम्पर धमाका आ रहल बा। तू लोग बहुत दिन से इंतजार करत रहलू, हमरा से पूछत रहलो, हिया से पूछत रहलो, पूरा दुनिया से पूछत रहलो, वीडियो में बन रहलो, एक एक चीज बतावे वाला बनी। काहे से कि भैया बॉस पूरा मूड में आ रहे हैं। अब की सोच ली है कि भोजपुरी में वैसे तक कौन भोजपुरी में चलत नहीं है बॉस के अलावा, लेकिन अब की जवन अहन तो उधिया दिहन। काहे से कि भोजपुरी में ई कॉन्सेप्ट पवन सिंह के लियावल ह आ बहुत बड़का कॉन्सेप्ट। देखी साउथ के लेवल के गाना के शूट कइल गइल बा आ साउथ के एक जना में विलेन एक गाना में कामो कइले बड़न। अब तक ले तो समझ में आ गइल होई गाना के नाम ह काला ओढ़नी। सबसे पहले जितना लोग वीडियो देखा था सबके प्रणाम है भैया। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के गाना के चर्चा आज लगभग 3 महीना पहले से बा। तो भैया ई गाना सबसे पहले बता दी कि ई गाना आई ग्लोबल म्यूजिक जंक्शन से, यानी ग्लोबल उहे ग्लोबल जो खेसारी भैया के बर्बाद करे में हाथ लगैले बा। देखो हम तो वही कंपनी से आई एक गाना फाइनली पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राज मिल के गाना के गोइले बालू आ क्वीन शालिनी के साथ ढिचुक यानी वीडियो में काम कैले बाड़ी क्वीन शालिनी और पावर स्टार पवन सिंह। अगर म्यूजिक के बात कल जाओ तब प्रियांशु सिंह लाइट बुता गई इतना हमनी के हाला करता की प्रियांशु सिंह एक गाना में म्यूजिक दिले बड़न, प्रिंस प्रियदर्शी के लिखले बड़न। 18 तारीख के ग्लोबल म्यूजिक जंक्शन से रिलीज होता। लेकिन एक और बात बता दी भाई जितना लोग बा कि गाना में एक्शन सीन भी देखे के मिल जाई। जॉन एक्शन सीन रहुआ सबके मिलल बा आरा के ओठलाली में। आरा के ओठलाली के तो बहुत कम रहुए। काहे से कि यही में नु साउथ के एक जना बाड़न विलेन, ठीक बा। तो वो अगर विलेन के में रखल गइल बा तो उनमें कुछ स्पेशल सीन जोन बा कि वो होखे वाला बा एकदम माने ना होला। अब ओमे विलेन रहुए ओमे तो अंडू पांडू गुंडा रहुआ सन, सड़क छाप गुंडा रहुआ सन जावना के बुला के पीट देहुन। लेकिन एमे एगो प्रॉपर विलेन के रखल गइल बा तो कुछ ना कुछ स्पेशल जोन बा कि ये गाना में बा। पावर स्टार पवन सिंह के गाना के जोन बा कि प्रियांशु सिंह म्यूजिक दिले बड़े। फाइनली पावर स्टार पवन सिंह के गाना जैसे मार्केट में आई तैसे भैया वही ना हंगामा मचाई जेंगा मचा रहा है पवन सिंह। अरे को उठवाली तो एक दिन में 3 मिलियन ये गाना इससे स्पेशल बनू भैया कि 6 महीना पहले ही से लोग इंतजार कर रहे हैं। एक और बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह के अलावा इनमें साउथ के विलन के रखल गेल बा तो कहीं ना कहीं भाई रिकवरी को भी तो करना है। देखो ग्लोबल म्यूजिक जंक्शन हमरा लागत है गाना लमसम 5 मिनट प्लस के होई कम के ना। हां अगर ग्लोबल म्यूजिक जंक्शन का प्रोजेक्ट हनु तो कुछ स्पेशल जैसे कि डॉन मूवी के तुलो देखा तो स्पेशल इफेक्ट वही टाइप के। तो ग्लोबल म्यूजिक जंक्शन अब शुरुआत को दिले बाद नया चीज खाती, ठीक बा। आ ये स्पेशल गाना के तू लोग फुटेज देखलक बहुत सारा फुटेज जोन बा कि वायरल भइल बा। क्वीन शालिनी पावर स्टार पवन सिंह के बंदूक ले लेके हई क के भाई पावर स्टार पवन सिंह के चाहे वाला जितना लोग पसंद करला वीडियो के फटाफट शेयर करलो आ लाइक करलो आ बतावलो जे काला ओढ़नी आवते तबाही होई कि ना होई। बाकी मिलते हैं अगला वीडियो में। अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दिहलो।